देव, हम आप सबके चहेता, आप सबके बेटा भोजपुरी दया प्रेम सम्राट, आप सभी के प्रणाम करतनी और आशीर्वाद की आप सबसे कामना रखतनी। आज ही हमारा वीडियो बनावे के खास उद्देश्य बा कि आज से 2-3 दिन पहले हमरा लगे 2 कलाकार के कॉल आये रहे कि भैया हम मने गावल चाहतनी लेकिन लगे पैसा नहीं हो पाओ। तो ये चीज देख के हम आज एगो फैसला लेनी है कि हमारा जो स्टूडियो बा माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो, आज से यहाँ रिकॉर्डिंग फ्री बा, ऑडियो फ्री रिकॉर्डिंग बा। जितना कलाकार लोग, काफी कलाकार ऐसा असमर्थ बा जेकरा लगे पैसा नहीं खे, जे चाह के भी, जेकरा अंदर कलाकारी बा लेकिन वो चाह के भी नहीं खे गा सकत, तो भाई खातिर ये भाई के दिल हाजिर बा और फ्री ऑडियो रिकॉर्डिंग बा। जितना वो गाना गावल चाहता गा सकता है के, ओकर कोनो चार्जेस नहीं खे। सावन के लोकगीत जितना गाना में जौन भी गाना गावल चाहे, माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। अगर रुआ ऊपर बात करल चाहते हैं तो ऑफिस के नंबर बा 9999003156, 9999003156, यानी कि 3156 लास्ट में, 9999003156। ठीक बा, ऑफिस के नंबर पे आप कॉल कर सकते नहीं और आप जहां भी बानी आके अपन रिकॉर्डिंग फ्री ऑफ कॉस्ट बा हमारा स्टूडियो में, माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो, वहां आके अपन रिकॉर्डिंग करा सकते नहीं। हर हर महादेव।